हृदयचन्द्र सिंह प्रधान धाल कि वय्कःया म्हसीका बियाच्वनीगु आः। नेवाः, खस व हिन्दी भाषां नं च्वसा न्ह्याःम्ह वय्कःया दया नांगु नांजाःगु बाखं छपु झीसं ब्वने खंगु दु। बाखं पुचः नांगु सफुतिइ वय्कःया कय्तापुचः शीर्षकयागु बाखं छपु नं दुथ्यानाच्वंगु दु। उगु हे बाखं न्ह्यब्वये त्यना, न्यने बाखं कय्तापुचः। बिचरया दत नं फत नं वया छम्ह काय्। पिला दुम्ह काय् छम्ह त्वःताः 17 दँया अवस्थांनिसें भाःतं वाना वंसां वया काय् छम्हय्सिया ख्वाः स्वयाः राममायां मन तयाच्वन। वया सर्वस्व, वया संसार व हे काय् छम्ह सिवाय् मेगु छुं हे मदु। उकिं वं थः काय्‌या नां हे जगत तल। मि चायेगु ल्यासेबलय् निसें भाःत मदुगुलिं क्वतुनाच्वंगु राममायाया मन जगत तःधिकः जुया वःलिसे थाहां थाहां वयाच्वन। जगतया प्रतिभा व व्यक्तित्व खनाः जगत थःगु निंतिं जक रत्न मजुसे संसारया निंतिं हे रत्न जुयाः पिहां वइ ले धइगु राममायाया आशा दयाच्वन। नकतिनि 10 दँ दत, अंग्रेजी न्हय्गू क्लास थ्यन। वया बुद्धि गुलि जाः उलि हे ल्वय्क वया बानी बेहोरा नं बांलाः। माया दया नं वया साप हे दु। मायात ला वं छम्ह द्यः हे भाःपिउ। काय्‌यागु अज्याःगु गुण खनाः राममायाया मन साप हे थाहां वल। न्ह्यागु यानाः नं काय्‌यात पुजा व ब्याहा यानाब्यूगु छगू सिवाय् राममायाया मेगु छुं हे चिन्ता मदये धुंकल। ब्याहा यायेगु ला थथें छुं हे हथाय्‌गु जूगु मखुनि, तर कय्तापुजाया ला बखत हे जुयाच्वन। राममायाया तताकेहेँपिन्सं नं अति हे हथाय् चाय्‌कल। न्ह्याबलें नापलाःसां नं छं काय्‌या कय्तापुजा गुबलय् भ्वय् नकेगु? सान्नानिचिया काय्‌या थें थुनाय् ग्वाय् बुइकाः छता तये मते धाइगु। उकिं नं काय्‌या कय्तापुजा याये राममाया झन हे आय्‌बुल। जगतया कुलय् कय्तापुजा यायेगु धाःसा साप हे थाकु। कय्तापुजा सिकं बरकंछि ब्याहा यायेगु यक्व हे अःपु। भ्वय् खर्च, वांछ्वयाः नं खालि जाज्ञज्वलं, गुरु दक्षिणा इत्यादियात जक हे 200-100 पाय्‌म्ह मदय्‌कं नां हे मदु। बिचरा इताः वानाः सुज्या यानाः मुस्किल मुस्किलं प्रतिपाल यानाच्वनाच्वंम्हय्‌स्यां उलि उलिमछि दां गनं मुने फइ? काय्‌या कय्तापुजा जा राममायाया निंतिं छगू पार याये मफइगु समस्या हे जुयाबिल। धन्दा काकां काकां म्हय् क्वँय् व छ्यंगू जक बाकि जुइ धुंकल। धन्दा नं गय् मकाइ। 10 दँ 10 दँमछि दये धुंकल। हाकनं सकसिनं उतिकं हे च्वय्‌काच्वंगु दुगु दु। छन्हु राममाया थः कुलगुरुयाथाय् वनाः विनयपूर्वक ख्वया ख्वया धाल, "गुरुबाज्या, जिं उलि उलिमछि खर्च यानाः काय्‌या कय्तापुजा याये मफुत। सुथय् बहनी छाय् तरे यायेत जितः न्हिं न्हिं कुलाय् कुलाय् जू। जि हाय्‌ना मदुम्ह अबलया उपरय् भचा दया तया बिज्यायेमाल।" मुसमुस न्हिलाः गुरुबाज्यां धाल, "आः जिं छु याये? यायेमाःगु कर्म मयासें मज्यू, कय्तापुजा हे मयाःसा जक का।" करुण स्वरं राममायां धाल, "भचा म्ह चाय्‌काः याना बिज्यायेमाल। खर्चय् ज्वकावात यात धाःसा कर्मय् नं ज्वकावाः वनी। 200 चिं दांयागु लगत बियागु जा फक्व नं क्वकया बियागु। अय्‌नं ला सिसिकः जुइ, नत्रसा ला 300-400 ति खर्च मदय्‌कं गाइ मखु।" खिउँक ख्वाः तयाः राममाया अनं लिहां वन। वया मिखां ख्वबि नं कुतुं वन। जगतं धाःसा थःगु कय्तापुजा जुइगु धकाः बाजं थाना जुइ धुंकल। उकिं नं राममाया झन हथाय् चाल। सकसिनं सी धुंकल, थुगुसी कय्तापुजा न्यायेके मफुसा ला तसकं बांमलाइगु जुल। थ्व चिन्तां राममायाया नुगःया बहबहलय् दुहां वनाच्वंगुलिं नं घौछिं हे वयात चैन मजुल। वइगु अवस्था स्वयाः गुरुबाज्यां भचा बिचाः यानाबी ला धइगु आशा यानाच्वंगु। उखेपाखें नं निराश जुइमाःगुलिं राममाया साप हे व्यथित जुल। मिखाय् ख्वबि ललब्ल धाय्‌काः राममायां सन्दुक चाय्‌काः तिजक दां निनाच्वन। दोहरय् तेरय् यानाः दां नित, परन्तु 100 धिबा सिवाय् धिबा छगः नं अप्वः मदु। हिसाब किताब छुं मसःगुलिं वसःया थ्यासय् तिसय् थाना थिनाच्वंगु दु ला कि धकाः राममायां छता छता वसः पुत्त पुइकाः स्वत, थाथा यानाः स्वत, फ्वाँय् दइ ला। ध्यबा छगः नं पिहां मवः। दिक्क जुजुं हाकनं दां नित। जगत उबलय् लाकया टुपुल्क थ्यंकः वल। राममायां दां निनाच्वंगु खनाः जगतं धाल, "ये मां, झी दां यक्व दु हला? झी खुब धनी हला मां?" जगतया खँ न्यनाः राममाया छकः मुसुक्क न्हिल। तुरुन्त वया मिखां ख्वबि नं कुतुं वल। दां निनाच्वनाथाय् 100 500 कयाः जगतं धाल, "ये मां, थ्व 100 दां जिं काये नि मां?" राममायां प्रेमपूर्वक धाल, "सुयात पुत छन्त 100 100 मछि दां? छंगु कय्‌तापुजा यायेत झन दां मगानाच्वन। कन्हय् कंस बी नि पुता, थौं म्वाःल।" कय्‌तापुजाया खँ न्यनाः दंग जुयाः जगतं धाल, "जिगु कय्‌तापुजा यायेगु ला मां?" राममायां धाल, "खः पुता।" दंग जुयाः जगतं धाल, "ग्वन्हु मानि मां?" "दां मालाच्वनागु दु, दां खाये साथ यायेगु।" हर्षय् गदगद जुयाः न्हियाछुछुं जगतं धाल, "याकनं जिगु कय्‌तापुजा यानाब्यु नि मां।" उघ्रिमय् हे अनं पिहां वनाः फुक्क पासापिन्त जिगु कय्तापूजा जुइगु धकाः तिंतिं न्हुन्हु जगतं धाःजुल। उकिं राममायात झन तःधंगु समस्या उपस्थित यानाबिल। आः गय् यानाः काय्‌यागु कय्तापूजा सिधय्केमाः धइगु हे जक वयात चानं न्हिनं चिन्ता जुल। सायद छगू हे जक बाकी दनि, व नं झिन्हु जक मानि, वया मन ला अथें हे इतःमितः कन। 100 साइ दां तताकेहेँपिन्सं त्याःबी ला धकाः दक्व तताकेहेँपिन्थाय् वनाः शरण काः वन। परन्तु छम्हस्यां नं दुमधाः। राममाया दाजुं ब्यूसा मफुगु मखु। थौंया घडी वयात द्वःबद्वः दां धइगु छुं मखु। परन्तु तताकेहेँ मध्ये नं राममायात जा वं झन हे मस्वः। दाजुया अपेक्षा भावं यानाः दाजु खनाः राममाया साप हे नुगलय् स्यानाच्वंगु दु। उकिं व थःछेँय् नं माःसां म्वाःसां मवं, ततःधंगु ज्याखँय् बाहेक नखःचखःया नखःतय् तक हे मवं। अय्‌सां नं काय्‌यागु कय्तापूजा छगू सिधय्केगु निंतिं दाजुं थःत यानातःगु अपेक्षा, अपमानया छुं च्यूताः मतसे न्हापायागु फुक्क खँ ल्वःमंकाः दाजुथाय् वनाः ख्वः वन। परन्तु नायःया न्ह्यःने म्ये ख्वये थें जक जुल। राममायायात दाजुं राममायाया प्रार्थना न्हाय्‌पंया कुनं नं मन्यं। ख्वबि हुं राममाया अनं लिहां वल। सुइथासं हे वं ध्यबा बागः नं त्यानाः काये मफुत। प्यखेंसनं राममायां निराशया घोर अन्धकार जक खन। तिसा वसः ब्वना तये धाःसां नं राममायाया छुं दुगु मखु। ध्यबा वंगु पदार्थया नामं वया छेँ छखा दु, श्री सम्पत्ति वया उलि हे। मेगु छुं वयात उपाय मन्त। अले क्वथा छकू ब्वना तयाःसां काय्‌या कय्तापूजा न्यायेकेगु निश्चय यानाः राममायां 100 साइ पाय्‌मलं क्वथा ब्वनातल। आः जगतया कय्तापूजा न्याइगु जुल। च्यान्हु जक बाकि दनिगुलिं राममाया साप हे इतःमितः कन। गय् यानाः ज्या कःघानाः न्हाय् तयेगु धइगु राममायाया चिन्ता जुल। थःगु कय्तापूजा निश्चय जूगु खँ न्यनाः जगत तसकं प्रफुल्लित जुल। गुबलय् च्यान्हु त्वाः याकनं वइ धइगु वयात जुल। दंग जुयाः वं धाल, जिगु कय्तापूजाबलय् दसनारांयात निन्हु भ्वय् नके नि मां? स्नेह भावं राममायां धाल, ज्यू ज्यू नकि। मुसुमुसु काकां जगतं धाल, जिगु कय्तापूजा जुइगु जुल धकाः दसनारांथाय् छकः वनाः धयावये नि मां? तत्क्षणात् जगतं हानं धाल, कय्तापूजाबलय् ला जिं न्हूगु कोट नं फी दइ हला मां? वात्सल्य भावं राममायां धाल, दइ दइ, कोट, लाकां, तपुलि, लं फुक्क न्हूगु पुने दइ। जगत दंग जुयाः खुब तिंतिं न्हुल। जगतं हानं धाल, यः मां, कय्तापूजा खुन्हु जिं पाजुयात साप ब्वाके नि मां? मुसुक न्हिलाः राममायां धाल, पाजुयात नं दुःख बीत्यः ला? छाय् ले सा, पाजुथाय् वनेबलय् जिं धाःसा छुं हे याये मज्यू, थत्ताय्‌गःगु मिखां स्वइगु। मानिकयात धाःसा न्ह्यागु याःसां छुं हे धाइ मखु। चस्काः तयाः राममायां धाल, व ध्यबा दुम्हय्‌सिया काय् जुयाः का, छं नं ध्यबा दत धाःसा छन्त नं अथे हे मानय् याइ। झी ध्यबा मदुपिं ला मां, झी नं ध्यबा दइतिनि हला मां? राममाया चस्काः तयाः मुसुक्क न्हिल। जगतं हानं धाल, न्हिला धया मां, पाजुं ज्वने हे मफय्‌क छकः ब्वाँय् वने। ब्वाँय् वन धाःसा छन्त पाजुं पाय्‌मगः बी मखु। ब्वाँय् मवंसा पाजुं पाय्‌मगः बी ला ले सा मां? कय्तापूजा खुन्हु खुन्हु पाजुं छन्त छमः व ध्यबा छगः बीतिनि। अय्‌सा वने मखु नि मां? जगत धुमधाम हे खुसि जुल। छन्हु, निन्हु, स्वन्हु, प्यन्हु, न्यान्हु, खुन्हु, न्हय्‌न्हु, च्यान्हु धाधां थःगु पतिं निन्हु दंग जुयाच्वन। घडी क्वहां वनीगु, घडी थाहां वनीगु। थाहां क्वहां जुक्क पतिं नं छन्हु, निन्हु, स्वन्हु, प्यन्हु, न्यान्हु, खुन्हु, न्हय्‌न्हु, च्यान्हु, जिगु कय्तापूजा च्यान्हु मानि धकाः दंग जुयाः हाला जुइगु। अय् धाधां जगत दसनारांथाय् थ्यन। अन थ्यनेवं जगतं धाल, जिगु कय्तापूजा जुइगु जुल दसनारां, च्यान्हु जक मानि। दसनारां छ्वय् ला ल्वचा तयाः बजि नयाच्वन। बजि न्ह्यन्ह्यः वं धाल, खः खः, जिं नं सिल। छन्त जिमि मामं निन्हु निन्हु भ्वय् नकि धाःगु दु धाधां दसनारां लिक्क फ्यतुः वनाः जगतं नं बजि नयेत्यन। अले दसनारां नं जगतया ल्हाः ज्वनाः मिखाय् दंक ख्वबि तयाः बडो करुणा भावं धाल, जगत, आः छं जि नापं व, जिं थ्यूगु नयेगु त्वःताब्यु। आः छं कय्तापूजा जुइगु जुइ धुंकल। आः छं जिं थ्यूगु नये जुइ मखुत हं। छ स्यस्यः, जि ज्यापु। जिं थ्यूगु नल धाःसा छंगु जात वनी हं। थुलि सिबय् दसनारां नं मेगु छुं हे धाये मफुत। मिखां ख्वबि धर धर बाः वय्कल। वइगु थ्व दुनेंनिसेंयागु पासा भावं जाःगु शब्द न्यनाः जगतया नुगः त्यात्या जुल। वइके दसनारां नापयागु मैत्री भाव न्हापाया सिकं नं जायावल। अले जगतं दसनारांया निपा मिखाय्‌सं थःगु लँचलं ख्वबि हुयाः वइगु चिपुगु बजि ननं धाल, दसनारां, जिं कय्तापूजा याये मखुत। जगतं थुलि धायेवं निपा मिखां नं हर्षया ख्वबि बाः वय्काः निपा ल्हातं नं जगतयात कत्तिक घय्पुनाः दसनारां नं बजि क्वतन। बाखं क्वचाल। थुलि हे।